अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाहु वहदहु ला शरीका लह व अशहदु अन्ना मुहम्मदन अब्दुहु अम्मा बअदु फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर लईनिर रजीम बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम या अय्युहन नबिय्यु इन्ना अरसलनाका शाहिदन व मुबश्शिरन व नज़ीरा वदाइयन इलल्लाहि बिइज़्निही व सिराजन मुनीरा सदक़ल्लाहु मौलानल अलियुल अज़ीम इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। मोहब्बत से बुलंद आवाज़ से गजी समय दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व सनदिना मौलाना व मुर्शिदना व मुनअमिना व मक़वाना व मलजाना हबीबिना मुहम्मदिन व अला आलिही व अस्हाबिही व अज़वाजिही व औलादिही व इत्रतिही व अहलि बैतिही अजमईन। मुझा प्यारा दोस्तों, बुजुर्गों, भाइयों, अल्लाह का दुआ है तो रब शाल सभी की हिदायत नसीब फरमाए, मदीने वाले साईं की सच्ची मोहब्बत नसीब फरमाए, साईं की मोहब्बत में जियारे इन्हीं मोहब्बत में शल मौत अता फरमाए। अजीजान ग्रामी, अल्लाह रब्बुल इज्जत जे हबीब अरबी मुजीब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मीलाद मुबारक की महफिल ऐं अल्लाह वारन जे शान जे उनवान सां इन बावकार पुरौनक महफिल के सजायो वियो। अल्लाह का दुआ है त जन इन महफिल के सजायो, खर्च कयो, मेहनत कई, कोशिश कई, अल्लाह उन्हनि जे दीन ऐं दुनिया में वाधारो फरमाए, इज्जत ऐं माल में इजाफो फरमाए। असीं जेकी भी इन महफिल में शिरकत करण जे लाइ आयासीं, अल्लाह का दुआ है मालिक शाल असां सभिनी जे दिल जे मुरादुनि खे पूरो फरमाए। रब जे पाक कलाम कुरान मजीद फुरकान हमीद में जान जेके मुबारक अल्फाज न फकीर तिलावत कया, तन में अल्लाह ताला तुझे मुझे लजपाल नबी मिठे महबूब मुस्तफा करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे औसाफ हमीदा ऐं अज़मत मुस्तफा के बयान फरमायो है। जे इन्हनि चंद लफ्ज़न ते रुगी रोशनी विझजे ऐं इन्हनि चंद लफ्ज़न जी तारीफ, तौसीफ ऐं तशरीह कजे त जिंदगियूं खुटी वञनि। मुझे महबूब जे इन्हनि चंद तारीफी कलमन के मानो बयान करे मुकम्मल न करे सघंदो। सुभान अल्लाह। अल्लाह फरमायो या अय्युहन नबी, ए गैब जी खबरुन बुधाइण वारा नबी, ए गैब जी खबरुन बुधाइण वारा महबूब, इन्ना अरसलनाका शाहिदा, बेशक असां तोखे हाजिर नाजिर बनाए मोकलियो आहे, वदाइयन इलल्लाहि बिइज़्निही, ऐं रब जे हुक्म सां तू अल्लाह ॾे सॾण वारो बणजी आयो आहीं, वसिराजम मुनीरा। अल्लाह फरमायो ऐं मूं अल्लाह तोखे चमकदार सिज बनाए मोकलियो आहे। सुभान अल्लाह जो सुभान अल्लाह। इनमें अल्लाह ताला फरमायो असां तोखे मोकलियो शाहिद बनाए, मुबश्शिर बनाए माना खुशखबरी ॾींदड़, नज़ीर बनाए माना बेजारींदड़, दाई इलल्लाह बनाए मोकलियो सी, ऐं सिराजम मुनीरा बनाए मोकलियो आहे। सुभान अल्लाह। गोया कि अल्लाह ताला चंद लफ्ज़न में असांजे लजपाल नबी जी मुकम्मल जिंदगी के ये समेटे छड़ियो है। इंसान तारीफ कन, मानू वाखाण कन, मानू या खतीब बिहार जन के, मुकर्रर बिहार जन के, शायर बिहार जन के, नातखान बिहार जन
उहे पंहिंजे पंहिंजे अंदाज में, शायरी में, किताबत में, नसर में, नज़म में तारीफ कंदा, पर अल्लाह जो कलाम कुरान खुद एक मौजज़ो है। वडी गाल के चंद लफ्ज़न में बयान करे सके थो। समझो था? अल्लाह ताला फरमायो या अय्युहन नबी, ए गैब जी खबरुन बुधाइण वारा महबूब। नबी दी माना आला हजरत अजीमुल बरकत शाह इमाम मोहम्मद रजा खान बरेलवी रहमतुल्लाह अलैहि कहिया, नबी माना गैब जो खबरूं बुधाइण वारो। नबी चवंदा ई उन्हनि खे जिन खे अल्लाह पंहिंजे तरफां गैब अता फरमाए, जंहिंखे रब गैब दे लिकल पोशीदा इल्म अता फरमाए, जंहिंखे अल्लाह ॿुझा राज ॿुधाए, तंहिंखे अल्लाह नबी सॾींदो आहे। बगैर गैब जे ॼाण जे, गैब जे उलूम जे नबी नथो बणजी सघे। हर नबी के अल्लाह कुछ न कुछ गैब ॾिनो आहे, पर अल्लाह फरमायो महबूब मूं अल्लाह तो मुस्तफा के समूरियूं गैब जूं ख़बरूं ॿुधाए छॾियूं आहिनि। सुभान अल्लाह। असांजे साम्हूं के मामलात लिकल हूंदा, के ॻुझा हूंदा, कंहिं ॻाल्हियुनि जी असांखे ख़बर आहे, कंहिंजी ख़बर न आहे। असांखे त इहा बि ख़बर न आहे त असांजे घर में छा थो थिए, असांजे दुकान में छा थो थिए, असांजे पोयां असांजे बारे में केरु कहिड़ियूं ॻाल्हियूं थो करे, असांखे कल्ह न आहे। पर मदीने वारे साईं खे अल्लाह इल्मु ॾिनो, जेको कुझु थी चुको तंहिंजो बि इल्मु मिलियो, जेको कुझु थियण वारो आहे तंहिंजो बि इल्मु अल्लाह ॾेई छॾियो। वरी जो सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। उलूम मुस्तफा जी का हद ना है, उलूम मुस्तफा जी का लिमिट ना है। इल्म कुल्ली अल्लाह ताला अता फरमायो आ। रब जड़ो इल्म के वट ना है, अल्लाह ताला जड़ो इल्म के इंसान वट के मखलूक वट ना है। मदीने वारो साईं हबीबन जो इल्म अल्लाह जे सामो इए आ जिया समुंड मां हिकड़ो कतरो बाहर कढिए त कतरो भी घट है, अल्लाह जो इल्म अञा वधीक आ। पर मदीने वारे साईं जे इल्म जी गाल कजे त जहान सामू बिहार जन, जग जा आलिम गड कजन, मुफस्सिर गड कजन, मुदब्बिर गड कजन, फकीह गड कजन, हाफिज गड कजन, आलिम गड कजन, दुनिया जा वडा वडा सियासतदान, साइंसदान, वडा वडा फहीम जमा कजन, तंजो इल्म खत्म थी वेंदो। मदीने वारे साईं जे साम्हूं उन्हनि जे इल्म जी औकात पानी जे कतरे बराबर बि कोन्हे का। वरी जो सुभान अल्लाह। सही बुखारी शरीफ में हदीस आ, साईं करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम साहबी दा चवनि, साईं करीम खुतबे ॾियण जे लाइ तकरीर ते वेठा पंज मिंबर शरीफ जे मस्जिद नबवी में फजर नमाज पढ़ी जो तकरीर करण शुरू फरमायनि त ज़ोर नमाज ताईं खिताब कंदा रहिया। हरी जो सुभान अल्लाह। हाणे असां जो हाल इहो आहे जो कलाक हिकिड़ो तकरीर कयूं त असां जो इल्म जे मौज़ू ते ॻाल्हायूं सो ख़त्म थी वञे। समझो था? इंसान जो महदूद सोच आहे, जवड़ जेतिरो इल्म हूंदो उहो बयान कंदो न। फजर खां वठी ज़ोहर ताईं साईं करीम खिताब कंदा रहिया। वरी ज़ोहर नमाज पढ़ी, वरी मिंबर ते बैठा, वरी खिताब फरमाए तां जो असर नमाज ताईं टे पहरी ताईं तकरीर कंदा रहा। वरी असर नमाज पढ़ी, मगरिब ताईं वरी खिताब फरमाए, वरी मगरिब खां इशा नमाज ताईं पूरो ॾींहुं सहाबा किराम के तकरीर कंदा रहा। पुछा कई छा बयान फरमायन? चयो वियो त साईं करीमन जेको कुछ थी चुको हुयो सो भी बयान कयन, जेको कुछ थी रहियो आ सो भी बयान कयन, जेको कुछ थियण वारो आ सो भी बयान कयन। केड़ा माण्हू जन्नत में वेंदा नाला खणी मदीने वारे साईं ॿुधायो, केड़ा दोज़ख में वेंदा नाला खणी साईं जन ॿुधायो। हे जन्नत में वेंदा, हे दोज़ख में वेंदा। अल्लाह तुझे मुझे नबी के हर गाल जो इल्म ॾेई छॾियो। सुभान अल्लाह। हज जो नो सामानो मौलवी साहब सोचे वे साईं नबी के भित जे परे पासे जी खबर ना है, नबी के साईं मुझा एतरी खबर ना है, कनात जे परियां छा है। सुभान अल्लाह।
हिकड़े दिहाड़े मुंहिंजा लजपाल नबी वेठा हुए ये अॼुकल्ह जी पैदाइश न आहे न मता जेको बाज़ार मुंझी पवी ये उन ज़माने में हुया जॾहिं साईं करीम मदीने में हुया डाची गुम थी वई साईं करीम जी डाची मुबारक डाची साहब के मोकले वनो डाची गोले जो साहब विया तलाश करण जा मदीने जा मुनाफिक वरी परिया कुंड ते वेही रहा ते ॾिठई डाची गुम थी त माण्हू मोकिलिया अथई वञी ॻोल्हे अचो या त आसमान जो ख़बरूं थो ॿुधाए या त ग़ैब जूं ॻाल्हियूं पियो थो ॿुधाए पंहिंजी डाची गुम थी त उनजी ख़बर न आहे हबीबन करीम जे कन्ने इहा ॻाल्हि पइजी वई फरमायो छा था चओ हेॾे अचो जो आया छा था चओ या रसूल अल्लाह इन्हनि हीअ ॻाल्हि कई आहे हबीबन फरमायो वञो मदीने शरीफ का बाहर ओलह पासे या ओभर पासे हबीबन तरफ बुधायो फिलाणे वण में मुजी डाची बीठी आ उनजी महार वण जे फिलाणे पासे ओभर या उत्तर वारे पासे फाथल आहे वञो काहे अचो उनजी महार फासी पया तने निकरी न थो सके हरी जो सुभान अल्लाह काजी काया साईं करीम ने फरमाया अल्लाह ताला मुखे दुनिया में रहन जीण सेखारियो आहे न त अल्लाह मुखे हर गाल जो इल्म अता करे छडियो आहे हरी जो सुभान अल्लाह साईं करीम जेके अमाल फरमाया जेके कम कया जेकरे सभई गैबी उलूम जाहिर करे कम कंदा अचन हा दुनिया में ये कम कंदा अचन हा त असा जे ला वजाहत न थे हा खुली मसले जो हल असा के खबर न पवे हा छो त अल्लाह कुरान में फरमायो आ लक़द कान लकुम फी रसूलिल्लाह उसवतुन हसना अलबत्ता तहकीक मुझे लजपाल नबी जी जिंदगी में तवा जे ला जिंदगी गुजारण जो सुहणो नमूनो आहे वो तरीको पे सेखारन जिंदगी गुजारन जो सलीको पे सिखारन त कीअं जिंदगी गुजारबी आ इए जिंदगी गुजारो जी मु नबी जिंदगी गुजारी आ न त वेठा जमीन ते हिन वेठा फर्श ते हिन ये नेण खणी दिसन था त अर्श मुअल्ला वारे रब के दिसी वठन था सुभान अल्लाह अबा हे कुलन दे मलाइक वेठा आहिनि कोन वेठा आहिनि मुसलमाननि जो ईमान आहे कुलन दे किरामन कातिबीन यअलमून मा तफअलू ये जेके कुलन दे मलाइक वेठा आहिनि क्या ये तव्हां जा सब अमाल लिखंदा पिया ये सजे कुले ते जेको मलाइक वेठो आ सो तव्हां जूं नेकियूं थो लिखे जेको हिते तव्हां जो सुभान अल्लाह जेको तव्हां दुरूद पढ़ियो जेको चयो अल्हम्दुलिल्लाह जेको नात पढ़ी जेका साईं मुंहिंजा महबूबनि जी सना ॿुधी क़ुरान ॿुधियो हे अल्लाह जो मलाइक वेठो आहे लिखे पियो वरी खबे कुले ते जेको गुनाह जो कम थियो बदकारी जो कम थियो वो लिखंदो आ नोट कंदो आ ये कुलन ते मलाइक वेठा आहिनि खबर पई आ बिली कसम अथव खुदा जो ॿुधायो मलाइक ॾिठा अथव इन मौलवी खां पुछा कर जेको चए थो नबी के भित जे परे पासे जी खबर न आहे ये सहाबी जो जनाजो खयो पिया अचन सुनन तिरमिज़ी में हदीस आ जनाजो कुले ते साईं करीम में पेरन जे पपन ते पिया हलन साहब के या रसूल अल्लाह का शैत नजर न थी अचे जो ता पेरन जे पपन ते दा हलो हबीबन फरमायो हिन सहाबी जे जनाजे में मदीने में एतरा आसमान ता मलाइक लथा हिन एतरा मलाइक लथा हिन जो मदीने जी गलियन में पैर रखण जी जाइ नाहे जो मां किथे पैर रखा मलाइकन जी फौजन के अखियन सा ॾिसी रहियो आहियां वरी जो सुभान अल्लाह सुभान अल्लाह समझो था कि न कोन था समझो नबी जी अख और आ आसानी नजर है और असा के खबर नथी पवे त असांजे हथ ते चाहे जिस्म में चाहे असांजे घर में चाहे निकल पोशीदा दिलन जा अहवाल जी खबर ना है यार वेठो होंदो मुनाफिक आया सचो आया खबर कोन होंदी खबर मुनाफिकन जी खबर पवे हा त छेड़ाई कोन थेंदा दिलन जा राज पोशीदा है बैठो होंदो सजो डी तो सा गड बाहर निकरंदो तुजी गिला वेठो एड़ा मानो बा है ना हां एड़ा मुनाफिक बा है ना सजो डी गड बैठा होजन वरी बेहन वजन वरी गिला कन गीबत कन दिल में अदावत रखन बुग़्ज़ रखन
अल्लाह कंदो ये सीनन मां बुग़्ज़ निकरंदा अल्लाह कंदो सीना साफ थींदा पर मिठा दिलुनि जे राज़ जी तोखे मूंखे ख़बर नाहे पर वाह वाह नज़र मदीने वारे साईं जी जियां सामो वारे जी सूरत खे ॾिसन जियां दिल जे अहवालनि खे बि ॾिसी वठंदा आहिनि वरी जो सुभान अल्लाह अल्लाह ताला महबूबन के इल्म मता फरमायो जर्रे जर्रे जो अल्लाह फरमायो व अल्लमक मा लम तकुन तअलम हबीब जेको तू न जानदो है जे शे जी तोखे खबर न हुई मो अल्लाह वो समूरो इल्म तोखे ॾेई छॾियो आहे हरी जो सुभान अल्लाह हींअर ई तव्हां थकिजी पिया आहियो त अॻियां अञा तकरीर मूंखे सुभान अल्लाह या मजबूरी है देर से विहारे दा मानो बासी बैठा था जन सुभान अल्लाह नसीहत बुधण जे ला मानो के प्रॉपर टाइम सोलो खपे जे भी मानो वेही तकरीर करे ए तवा ख्याल समझ में जाने थकल जे ओबासी वेही दींदो तो मुजी गाल किता समझ सुभान अल्लाह अने मां पंहिंजी इंजन के गरम पे तो कया तो गरम थे तो तवा के बुधाया जा वधी सुभान अल्लाह तकरी न पहुंचो सुभान अल्लाह गाल वणे थी सुजाग बैठा आयो केतरी देर ताई वेंदो 3 बजे ताई आज रात वेंदो याद में बेवफाई करे भजी वींदो सजी रात मां न विहारींदुस इंशाअल्लाह जेके मोहब्बत जूं गालियूं कुछ घड़ी बुधो दिल खोले इंशाअल्लाह बेड़ा पार थी वेंदा छो सल्लल्लाहु साहब कुरान की आयत पढ़े आलिमुल गैब फला युज़हिरु अला गैबिही अहदा अल्लाह ताला के ने मथा गैब जो इल्म जाहिर नाहे कंदो वाके अल्लाह के ये गैब नाहे बुधाइंदो कुरान जो फरमायो पर चाचा थोड़ो अग्या त पढ़ अल्लाह कुरान में पाण वजाहत फरमाई आहे अरबी बोली में उसूला मुस्तस्ना इस्तिस्ना जो कायदो खामोश थियो चुप करे मुस्तस्ना इस्तिस्ना जो कानून लफ्ज़ इल्ला जने अचे त इस्तिस्ना अची विंदो आ मन पहिरी गाल जो इनकार थी विंदो आ नए जुमले में इस्बात ईंदो आहे जो कुरान मजीद में अल्लाह ताला फरमायो वला तक़रबुस सलात नमाज जे करीब न वञो हाणे जेकॾहिं माण्हू एतिरो पढ़े अगे जुमले के न पढ़े त माण्हू चवंदो नमाज जो अल्लाह ताला रोकियो आ त नमाज जे वेझो न वञो पर कुरान जी पूरी ॻाल्हि पढ़ो रब फरमायो व अंतुम सुकारा जॾहिं नशे में हुजो जॾहिं नशे जी हालत में हुजो पोइ नमाज जे वेझो न वींदा कयो बाक़ी नमाज ते अचो रब उन बाने ते ख़ुशि थींदो आहे जेको नमाज पढ़ंदो आहे वरी जो सुभान अल्लाह जेको नमाज पढ़े जेको अल्लाह जो फर्ज अदा करे जेको नमाज पढ़ण जे लाइ मस्जिद में अचे रब तो फरमाए जे जो मस्जिद में को बानो दाखिल थींदो आ मलाइकन के जेके कुलन ते मलाइक वेठा हुंदा आहिनि गुनाहन वारे मलाइके रब अमर कंदो आ हिन जो दफ्तर गुनाहन जो लाहे ॿाहिरि रखे छॾ मस्जिद में इहो दफ्तर न खणी अचजा सुभान अल्लाह जॾहिं मस्जिद में नमाज पढ़ी बानो ॿाहिरि निकिरंदो रब के मलाइक अर्ज कंदो मौला हे इन जे मथा गुनाहन जो दफ्तर वापस रखो रब फरमाइंदो ए मलाइको हे जेको बानो मस्जिद में अची मु अल्लाह के रहमान ऐं रहीम चई आयो आ मुखे रब मनी आयो आ मुझे आडो सजदो सिर सजदे में रखे गुजारे वक्त आयो आ मुखे हयात अचे तो वरी कीअं गुनाह मथा रखांस ये समूरा गुनाह बख्शे माफ करे छॾिया हबीबन करीम ने फरमायो हिकड़ी नमाज बी नमाज जे विच वारन हड़नी गुनाहन जे ला छोटकारो बणजी वेंदी आहे सुभान अल्लाह
फजर पढ़ियई वरी ज़ोहर पढ़ियई त विच में जेके भी गुनाह थी विया रब उहे गुनाह नमाज़ुनि जे करे बख़्शे छॾींदो वरी ज़ोहर पढ़ियई वरी असर नमाज जमात सां पढ़ी विच में गुनाह थी विया त अल्लाह उन नमाज़ुनि जे सदके विच वारा समूरा गुनाह बख़्शे माफ़ करे छॾींदो जी सुभान अल्लाह आए मेहरबानी के कोनेगा मस्जिद में वञण सां बरकत मिलंदी आ मस्जिद में वञण सां इज्जत मिलंदी आ मस्जिद में वञण सां रब राज़ी थींदो आ जेको मस्जिद में बानो वेहे क़यामत जे ॾिहाड़े अर्श मुअल्ला जे साए हेठां विहारियो वेंदो जेको जंहिंजी दिल मस्जिद सां आहे रजुलुन युअल्लिकुल क़ल्ब बिल मसाजिद हबीबन फरमायो सत बाना अहिड़ा हूंदा जंहिंखे अर्श जो सायो क़यामत जे ॾिहाड़े नसीब थींदो उन्हनि मां हिकिड़ो मर्द उहो आहे जंहिंजी दिल मस्जिद सां हूंदी आहे हबीबनी ने फरमायो त मकान सां दिल लायो ओताक सां दिल लायो होटल सां दिल लायो कचहरी वारे अड्डे सां दिल लायो न मोमिन बाने जी निशानी आहे जो उनजी दिल मस्जिद सां हूंदी आहे फरमायो मस्जिद में अचण सां मुनाफिक ये महसूस कंदो आ जे पखीअ खे पिंजरे में बंद कबो आ पखी खे पिंजरे में बंद कजे न पखी लुछंदो तड़पंदो फतकंदो त दर खोले त मां बाहर निकरे मुनाफिक माण्हू जॾहिं मस्जिद में ईंदो त लुछंदो पियो तड़पंदो पियो शल्लन हिकिड़ो मिंट इमाम खां देर थी वञे जमात शुरू कंदे खैर ना सब कावड़िया वेड़ा जे जो घर में दबकी ते नालो ना है वो मस्जिद इमाम ते कावड़ी हां ले मस्जिद में इमाम है वो वडी लड़का खबर है समझो मुके मां सतायला मुके खबर है सुभान अल्लाह है ना मस्जिद में नमाज पढ़ा न हिकड़ो मिनट देर थी वने इए मौलवी के चिताए दिसंदा जण लाख रुपया कर्ज वठो वेठो हबीबन करीमन फरमायो तवा जो भले में भलो वक्त जिंदगी जो आ जेको नमाज जे इंतजार में गुजरंदो आहे वडी दुनिया जी जिंदगी गुजारई जेतरा भी लम्हा गुजारई पर जेके ये घड़ियों तुझो नमाज जे इंतजार में गुजरियो ओदा सोन खैरात करी ओदा चांदी खैरात करी ओदा हीरा जवाहर रब जी राह में खैरात करी ओदा 5 मिनट जेके नमाज जे इंतजार में जमात जे इंतजार में मस्जिद में गुजारई उहे लम्हा अल्लाह वट मक़बूल ऐं मारूफ आहिनि समझो था हबीबन फरमायो मुनाफिक जी निशानी आ मस्जिद में ईंदो लुछंदो तड़पंदो पर मोमिन बानो जड़े मस्जिद में ईंदो आ उन जो मिसाल इए आ जे पानी मां निकतल मच्छी वरी वापस पानी में अचे पानी मां मच्छी के बाहर कढो लुछंदी पई तड़पंदी पई साह पियो निकरंदसे पर जड़े उन मच्छी के खणी पानी जे अंदर विझो त मच्छी सुकून वारी थी वेंदी उनके बड़ी फरहत पानी में मिलंदी आ सुभान अल्लाह हबीबन फरमायो त मोमिन बाने जी निशानी आहे जे मच्छी पानी में सुकून वठंदी आ ईमान वारे के मस्जिद में ये सुकून मिलंदो आहे समझो था कि न समझो मस्जिद सां दिल लाए भी अबा नमाज पढ़ भी इंशाल्लाह गलायो न था नमाज पढ़ने रात ना है तो इंशाल्लाह पढ़ंदासी 5 वक्त पढ़ंदासी जे वक्त पुजी तरात जो थी तहज्जुद नमाज पढ़ सारे जी डिघी रात एडी वडी रात बिस्तरे ते सुमी सुमी बर्बाद न कर मिठा कुछ लम्हा रात जो थी तहज्जुद नमाज जो बरकातों पढ़ मदीने वाले साईं फरमायो
अल्लाह वटी रात जे पोए पर में जेके बरकतूं नमाज जो अदा कयूं वञनि ये दुनिया व माफिया का वधीक कीमती आहिनि। वॾी दुनिया या जन्नत छो न हुजे हिक पासे कयो पर अल्लाह वटी ये बरकतूं तहज्जुद जो अञा वधीक इज्जत वारियूं आहिनि। मोमिन बाने जी निशानी आ जो तहज्जुद नमाज पढ़ंदो आ। 5 वक्त नमाज तो पढ़ भी इंशाअल्लाह पर थोड़ो अखियुनि खे ओझागो ॾेई तहज्जुद भी पढ़। अल्लाह जे आॾो नेण तवहाए ॾिस। हबीबन फरमायो उहे 7 माण्हू जेके अर्श जे साए हेठां वेंदा उन्हनि मां हिकिड़ो मर्द हुओ वा रजुलुन यज़कुरुल्लाह फफादत ऐना। हिकिड़ो उहो मर्द जेको रात जे अंधेरे में वेही अल्लाह जो ज़िक्र कंदो आ रब खे याद कंदो आ। रब जो ज़िक्र कंदे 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 उन जे अखियुनि मां लुड़क वही ईंदा आहिनि रोई वेंदो आ। हबीबन फरमायो इन नौजवान खे इन जवान खे अल्लाह अर्श जे साए हेठां विहारींदो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। मस्जिद जे सद थे तो मोमिन बानो निकरी अचे पर कुरान फरमायो जेका आयत में मिसाल तौर पढ़ी ला तक़रबुस सलात व अंतुम सुकारा। जडे नशे जी हालत में हुजो तो नमाज जे वेझो न अचो। एदा नमाज जे ला सद थे हय्याल सलात हय्याल फलाह। यो हर गुनहगार के सदवा व्याजी या रब तो फरमाए हलिया त माफी जाए। जेको गुनहगार बद कारा ज़ानिया धाड़ेला ज़ालिमा केडो वॾो गुनहगार छो न हुजे रब तो फरमाए हलिया मुझे दर ते त माफ़ी अता कयां। पर जेको शराबी आ नशे जी हालत में आ रब तो फरमाए निकुर मुझे घर मां मुझे वेझो न अचजा मुझे करीब न अचजा तुझी का ज़रूरत नाहे। मदीने वाले साईं फरमायो जेको शराब पींदो आ जॾहिं नशे जी हालत में ईंदो आ उन जो ईमान उन जे जिस्म तां ईअं निकिरी वेंदो आ उन खां ईअं ईमान धार थी वेंदो आ जे जिस्म तां कमीज़ लाहे ॿाहिरि कढी। सुभान अल्लाह। समझो दा ले कोंदा समझो। सुभान अल्लाह। मुझे मथे ते पटको पियो मदीने वाले साईं फरमा मिसाल तो समझाया जेको शराब पिए ईमान मां ईअं निकिरी वेंदो आहे मथे ते पटको ईअं पर लाहे छॾे न मथो उघाड़ो थी वियो हा न मथो उघाड़ो थी वियो पटको पातल हुयो मथो उघाड़ो थी वियो। मुझे लजपाल नबी फरमायो जेको शराब पिए त ईमान खां ईअं ॿाहिरि निकिरी वेंदो आहे जीअं जिस्म जो कपिड़ो जिस्म खां सार थी वेंदो आहे। मुझा मिठा बुजुर्गन फरमायो आ फकीहन फरमायो आ जेको शराब पिए नशो करे नशे जी हालत में मरी वञे तो वो नशे में मरण वारो बेईमान थी मरी वियो ईमान का खारिज थी वियो जो जनाज़ो भी न पढ़ो इनके मुसलमानन जे कब्रिस्तान में भी दफन न कयो जेको नशो कंदो आ शराब जेकरे आदत आहे त या आदत कढ या आदत पाण मां कढी छॾ तौबा ताइब थी रब जे दर ते मोट कर चो त वरी शराब जे वेझो हलायो नथा। जेके न पींदा उहे अल्लाह खुश रखियो अथनि जेके कंदा आहिनि उन्हनि खे चओ त परे भॼो हिन बीमारी समझो था। ये बदकारी वारी शइ हर नशे वारी शइ रुगी शराब न बीड़ी नास चिलिम नसवार हुक्को साईं मुंहिंजा मेनपुड़ी गुटको साह जो खुटको सब छॾियो हा न। हे मुंहिंजा मुर्शिद करीम फरमाईंदा आहिनि नशे जी आदत नथी निकिरे भली को सिगरेट छो न हुजे इलाचूं खणिया फोटा खणिया पढ़ी जा इंशाअल्लाह ये आदत निकिरी छॾण जी नियत हुजे सिगरेटन छॾण जी नशे छॾण जी नियत सां हुजे हिकिड़ो हमरा हुजे सो साईं जन वटि आयो किबला दिलवर साईं वटि
अजे चई साईं नशे जी आदत निभागी का नियत छडण जी हुई कोन साईं जो फरमायो फोटा खणी जो पढ़ी जा फोटा खणी से पढ़ी जो बड़ी बरनी हो जे साईं पढ़ी न छा तो करे जो एकड़ो फोटो बात में विजे मथा सिगरेट पिए वाह दिल पर साईं तो कमाल करे जो अग में सिगरेट पीण जा वात में बदबू थींदी हाने इलाजी नी फोटे नी खुशबू लगी पिया सुभान अल्लाह एड़ो हाल नियत छडण जी हुजे इंशाअल्लाह मुझे पीर कामिल जा पढ़ियल फोटा तो के कामयाब करे छडे पढ़ो सल्लल्लाहु अलैहि या रसूल अल्लाह थकल दुरूद न पढ़ो मोहब्बत वारो दुरूद पढ़ो सल्लल्लाहु सुभान अल्लाह अर्ज पे कयो नफी जी नफी इस बात होंदी आ अल्लाह फरमायो आलिमुल गैब फला युज़हिरु अला गैबिही अहदा अल्लाह ताला के जे मथा गैब जो इल्म ज़ाहिर नाए कंदो इल्ला मन इर्तदा मिन रसूल रसूलन मा जेते राजी थींदो आ जेते रज़ा जा दर खोलींदो आ जे मथा रसूलन मा जेते रब राजी थींदो आ तेके गैब जो इल्म अता करे छडींदो आहे सुभान अल्लाह रसूलन मा जेते राजी थे उनके गैब दींदो आ उनके इल्म गैब अता कंदो आ हाने सोचण जी गाल आ त रसूलन मा केते रब राजी थियो जे रसूल होया अल्लाह के राजी कंदा व्या रब के परचाईंदा व्या रब जी रज़ा वारो दरवाजो वठंदा व्या पर जेड़ो रब राजी मदीने वाले साईं जे मथा है तुझे मुझे लजपाल नबी जे मथा है दुनिया में एड़ो कोन मिलंदी जेते अल्लाह एड़ो राजी थियो जे जड़ो रब मदीने वाले साईं ते राजी आहे सदके महबूब जे सदके वे असहाबी जे के नबी सा जुड़ियल होया नबी सा मिलियल होया नबी जे हथ में हथ दई बैत करन वाला होया साईं ते सिर घोर करन वाला होया उनन जे लाई रब फरमायो रदी अल्लाह अन्हुम वरदू अन्हु ये रब का राजी थी व्या रब इनन का राजी थी व्यो आहे सुभान अल्लाह महबूब सा सिर जो सौदो कयो साईं सा वफादारी कई मदीने वाले साईं सा हुब रखी मुझे लजपाल नबी सा हुब रखन हबीबन करीमन सा चाहत रखन मोहब्बत मुस्तफा में फना थिया उन्हनि असहाबन जेड़ा कुरान फरमायो हबीब इन्हनि तोसा वफा कया मा अल्लाह इन्हनि ते राजी आया सुभान अल्लाह कुरान आवा मां पंहिंजे घर गाल न तो कया सुभान अल्लाह मोहब्बत वाले जो असहाबी पहलो नंबर प्यार में हा परवाना लगी तुझी तार जन के दुनिया में हुए दीवाना असहाबी पहलो नंबर प्यार में हा परवाना लगी तुझी तार जन के ओ यूसुफ ले यार हुई हिकड़ी ज़लीखा है यूसुफ ले यार हुई हिकड़ी ज़लीखा है मदनी ले मुल्क चलो मलाइका भी मस्ताना
जन्नत जी तार जनखे अरे जो सुभान अल्लाह साईं करीम जे मथा अल्लाह त राज़िया पर नबी करीम जे गुलामन असहाबन जी गाल हुजे अल्लाह फरमायो मां अल्लाह इन्हन ते बि राज़ी आहियां पर गाल जडे तुझे मुझे नबी जी हुजे एदे अल्लाह पियो फरमाए त मुखे राज़ी करे जेको रसूल मुखे राज़ी करे तंहिंखे गैब ॾींदो आहियां पर मुझे नबी जी गाल अञा निरालिया हिते अंदाज़े कलाम रब जो अञा मुख्तलिफ आ रब फरमायो हबीब वल सौफ युतीक रब्बुक फतरदा ए हबीब अन करीब तोखे एडो ॾींदुस एडो ॾींदो माए एडो अता कंदो माए एडो अता कंदो माए जो तूं राज़ी थी वेंदे जंहिंमें तूं राज़ी थी वञी जंहिंमें तुंहिंजी रज़ा हुजे जंहिंमें तुंहिंजो रज़ामंदो हुजे मां अल्लाह अहिड़ी अता कंदो सां खुदा की रज़ा चाहते हैं दो आलम खुदा की रज़ा चाहते हैं दो आलम खुदा चाहता है रज़ाए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबा अल्लाह पाण चाहे तो नबी तू राज़ी रह हाणे अंदाज़ो लगा त जंहिंखे मदीने वारे साईं के अल्लाह पाण राज़ी कयो उनखे केतिरो इल्म अता फरमायो हूंदई कोई इल्म ॾिनो हूंदई कि न कोन ॾिनो हूंदई ॻाल्हायो न था तव्हांखे शक जा सेक लगंदो आहे सेक मता को सेक लगी वियो न चओ त मुंहिंजे नबी के अल्लाह हर शइ जो इल्म मुंहिंजे मुर्शिद मातरी वारे दिलबर साईं फरमायो इल्म तो वट कान यकूं जो हुकुम तो वट कुन फयकूं जो आही नूरी नबी निर्वार तो आही सुनो नबी सरदार तो मुझा सोहना नबी मुझा प्यारा नबी सरदार तू आही नूरी नबी निर्वार तू मुझा सोहना नबी मुझा प्यारा नबी वरी जो सुभान अल्लाह अल्लाह ताला फरमायो ओ मुझा महबूब मु तोखे गैबदान नबी बनायो आ पोइ रब फरमायो इन्ना अरसलनाक ओ ये दर्जा नहीं ओ मुझा महबूब ये मकाम ॾियण वारो ये इज्जतूं ॾियण वारो ये ओहदा ॾियण वारो ये मकाम ऐं अज़मतूं ॾियण वारो ॿियो को नाहे इन्ना अरसलनाक तोखे शान ॾेई मोकिलण वारो मां अल्लाह पाण आहियां रब तोखे इज्जत ॾिनी आ मूं रब तोखे मकाम ॾिना आहिनि मूं अल्लाह तोखे शान ॾिना आहिनि गैब मूं ॾिनो इल्म मूं ॾिनो इल्म मूं ॾिनो तदब्बुर मूं ॾिनो इदराक मूं ॾिनो शान मूं अल्लाह ॾिना मर्तबा मूं रब ॾिना ज़मीनुनि आसमाननि में अहिड़ो को न ख़लक़ियम हबीब जहिड़ो तोखे शान वारो बनायो आहे जो सुभान अल्लाह जिब्रील अमीन आयो चे अर्ज की या रसूल अल्लाह हियर कल्लब तो मशारिकल अर्द व मगारिबहा जमीन जा ओलहब घुमी आयो आया जमीन जा ओभरब घुमी आयो आया कायनात सजी घुमी आयो आया ए हबीब पर पूरी जमीन में न तो जड़ो को नबी मुंह ॾिठो न
न तुझी आल जड़ो को घरानो ॾिठो आहे। हरी जो सुभान अल्लाह। नबी न तो जड़ो को न तुझी आल जड़ो ॿियो को ये तू शान वारो ये तुझो घरानो शान वारो ये तुझा बचड़ा शान वारा जे तू इज्जत वारो तेरी तुझी न्याणी ज़रा शान वारिया तेरो तुझो शहजादो हसन शान वारो एरो मकाम वारो तुझो शहजादो हुसैन इज्जत वारो मुझा महबूब जड़ो तोखे शान ॾिनुम तुझे सदके अली जो मकाम आला करे छॾियो। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। नबी सां निस्बत रखण जे करे नबी दे घर आले नबी औलादे अली हरी जो सुभान अल्लाह। निस्बत जो मुस्तफा जी गजी वई न अल्लाह ताला शान ॾेई छॾी इज्जतूं ॾिनियूं मकाम ॾिना। अल्लाह फरमायो महबूब तोखे त शान वारो कयम हाणे जेको तुंहिंजी दामन में हथ विझंदो तंहिंखे बि इज़त वारो करे छॾियो। जेको तुंहिंजो बणजी वञे सो बि मकाम वारो जेको तुंहिंजो बणजी वञे सो बि इज़त वारो। सुभान अल्लाह। त साईं सां दिल तलाए ॾिस न मदीने वारे साईं सां हुब्बत रखे ॾिस न ॾिस त अल्लाह कीअं थो करम नवाज़ी फरमाए ॾिस त अल्लाह कीअं थो राज़ी थिए। जे दिल लातिया जे साईं सां लूं लातिया उनके अल्लाह मकाम ॾिना आहिनि। साईं सां दिल लाती वो अबू बकर सिद्दीक हुयो हजरत सिद्दीक अकबर जान फिदा कई ये नांग कखे पियो लंग पियो हणे अबू बकर पैर परे कर पर अबू बकर जो तो सिर हलियो वींदो पंहिंजे नबी ते जान फिदा कंदुस पर साईं जे मथा तकलीफ अचण कोन ॾींदुसि। हुन अबू बकर यारी जो नातो जो निभायो यारी जो निभाई अज वञ गुंबदे खजरा में फायदो यो मिलियो जो अज नबी जे ठाकुर में सुतल ॾिसंदे। सुभान अल्लाह। हबीबन सां दिल लाइण जो फायदो इहो हबीबन सां वफादारी जो फायदो इहो जो 1.25 लख सहाबा जो जमे गफीर खिलजाडो हबीब नाची ते खुतबो प्या ॾिन लही आया अली जो हथ वठी उथारे चवन था मन कुंत मौला फहाज़ा अलीयुन मौला। जो मौला मां मोहम्मद करीम आया ते जो मौला अली समझो था गाल अभी वे किबरिया मस्जिद नबवी में बैठा हुआ साहबी सामू बैठा है न मोहब्बत हुजे चाहत हुजे त माण्हू खे गाल पी का न वणंदी आ पंहिंजे महबूब जो चेहरो वणंदो आ हबीब जी गाल वणंदी आ ज़बान मां निकतल गुफ्ता वणंदा आहिनि। मस्जिद नबवी में सहाबा सां गॾु साईं वेठा आहिनि हज़रत हैदर करार साम्हूं वेठा आहिनि फरमाइनि था अली अंत मिन्नी व अना मिनका अली तू मूं मां ही मां तो माया। जो साईं करीम ने ये लफ्ज़ फरमाया आहिनि ओ मोहब्बत वारो मौला अली हिकड़ी टंग ते मस्जिद नबवी में नचण लगो आ खुश थियण लगो आ माण्हुनि चयो अली ख़ुशी जी माजरा छा आहे अली चयो छो न ख़ुश थिया जो नबी फरमायो आ तू मुंहिंजो ई मां तुंहिंजो असांखे पैसो मिलण ते ख़ुशी थींदी आ असांखे नौकरी मिलण ते
खुशी थींदी आहे असांखे डोकर मिलण ते ख़ुशी थींदी आहे असांखे इज़त मिलण ते ख़ुशी थींदी आहे माण्हुनि जी वाह वाह ते ख़ुशी थींदी आहे पर अली दस ॾिनो मुंहिंजे मौला मुर्शिदनि जे मुर्शिद रहबरनि जे रहबर रहनुमान जे रहनुमा दस ॾिनो दुनिया जे करे ख़ुशि नाहे थींदो ख़ुशी त इन ॻाल्हि ते कबी आहे त नबी चवे तूं मुंहिंजो ई मां तुंहिंजो न चई सुभान अल्लाह साईं चवनि तूं मुंहिंजो आहीं त फ़ाइदो पोइ आहे न बेटा छो ज़िंदगी बर्बाद कई अथई मौला जो पैगाम थो ॿुधायां तोखे अली जी ॻाल्हि मञंदो या अॼु जे मौलवी जी ॻाल्हि मञंदो कंहिंजी ॻाल्हि मञंदो वरी चओ जेको दिल सां चवे ईमान हुजे सो ईमान जे ज़ोर सां चवे कंहिंजी ॻाल्हि अली जी ॻाल्हि मञंदा असां चवंदा आहियूं ज़िबा के साथ दिल बोला अली मौला ज़मी बोली समन बोला अली मौला ज़िबा के साथ दिल बोला जो ज़िबा के साथ दिल बोला अली मौला सुभान अल्लाह नारे हैदर अली दस ॾिनो मौला दस ॾिनो त अली जो दस इहो आहे त नबीअ सां दिल लाइण वारा बणिजी वञो महबूब सां हुब रखण वारा बणिजी वञो मदीने वारे ताजदार सां मोहब्बत रखण वारा बणिजी वञो जे महबूब सां दिल लाती आहे हबीबन फरमायो उनखे अल्लाह इज्जत वारो बनायो आहे समझो सुभान अल्लाह जे साईं करीमन के उलूम इलाही सां नवाज़ियो वियो जेको साईं करीमन जे कदमन में किरी पवे हबीबन सां दिली लगाव पैदा करे जुड़ी वञे हबीबन करीमन सां मानूस थी वञे हबीबन करीमन मां उनस हासिल करे अल्लाह ताला उनखे बि पंहिंजी मारिफत अता करे छॾींदो आहे रब जो कुर्ब ईअं न मिलंदो आहे को माण्हू चवे मां भला वारो आहियां मां वलीउल्लाह आहियां अॼुकल्ह खतमे वारा पीर भी घणा है सुभान अल्लाह है ना पढ़न नमाज कौन चंदा असा वाला हवारा है मानुन के गुमराह करण जे ला मां वेयो से घोटकी वारे पासे मगरिब नमाज जो टाइम अजान अचे पे एकड़ो पीर साहब आयो कमरे में जे बैठो हां बैठो मुजो बाबा तो मगरिब नमाज जो टाइम मगरिब नमाज फकीर जमात पढ़ियो कमरे में बैठो है पीर साहब नमाज न पढ़ी सुभान अल्लाह डालडा जी पैदावार पीर जेके चवनि असां पीर आहियूं बुज़ुर्ग आहियूं माण्हुनि में चवनि साईं मुंहिंजा असां अलाह वारा आहियूं वरी जो आयसि साईं मुंहिंजा मुंहिंजे साम्हूं ख़बरूं करे बाबा हीअ ॻाल्हि वरी उहा ॻाल्हि हीअ मारिफत जी ॻाल्हि हीअ फैज़ जी ॻाल्हि मूंखे हया पियो अचे त कीअं हिन जी ॻाल्हि खे हक़ चवां पोइ स्टेज ते जे वेठो हुते त दॿे वियो सां मूं चयोमांसि निभागा शर्म नथो अचे माण्हुनि जे साम्हूं अॻुवान थिया वरी निमाज़ नथा पढ़ो निमाज़ फर्ज़ आहे अल्लाह जो पीर सदा वरी निमाज़ न पढ़े एड़ो पीर साहब हुयो मां वेठो स्टेज ते तकरीर करे लथुस असर नमाज जो टाइम हुयो मुंहिंजी ॻाल्हि ॿुधे यार छॾ फोन खे यार छॾ हेॾे सुभान अल्लाह तकरीर करे लथुस असर नमाज जो टाइम अचे पूरो थियण वारो मुंहिंजो मोल साहब हलो नमाज चईंदी पीर साहब चयो त जे हे बरोच माण्हू छॾियो हिन नमाज कोन पढ़ंदा आहिनि भत खाइण आया आहिनि मुझे जलसो बुधी नसीहत बुधण आया बरोज नमाज कोन पढ़ंदा और नमाज न पढ़ी हलियो वियो मानी खाई हलियो वियो नमाज न पढ़ी ये न असांजे मुआशरे जा पीर ये न असांजे मुआशरे जा माण्हुनि जा रखवाल ऐं असांजा साईं सिंधी समाज जा साईं बुज़ुर्ग अल्लाह वारो आहे वाह वाह साईं हिन जो पी कामिल हुयो मुर्शिद कामिल हुयो बस उन जे करे पोयां लॻंदा ॿुधो मदीने वारे साईं फरमायो जे वट दीन नाहे वो तव्हांजो दुश्मन आहे अल्लाह वारो नथो थी सघे जे वट दीन न हुजे
सुन्नत न हुजे, शरीयत न वणे, दाढ़ी न वणे, पटको ऐं डंदड़ न वणे, मस्जिद जो पंध न वणे, वो अल्लाह वारो नाहे थींदो। हलिया त तोखे ॿुधायां अल्लाह वारो केरु आहे। हिकिड़ो इशारो ॾियां, मुंहिंजे मुर्शिद गौसुल आज़म पीराने पीर दस्तगीर ॾे 40 साल गौसुल आज़म इन हाल में गुज़ारिया आहिनि। 40 साल जो इशा जे वुज़ू सां फजर नमाज पढ़ंदा हुया, मन विच में सुम्हंदा न हुया, सॼी रात इबादत में, नफ़िलन में, रोज़न में, इबादत में गुज़ारे छॾी। सुभान अल्लाह। समझो था? 83 साल साईं जी उम्र हुई, हुन मां 40 साल इन हाल में गुज़ारनि जो इशा जे वुज़ू सां फजर नमाज पढ़ंदा हुया। सुभान अल्लाह। ये है न अल्लाह वारा। मुझा हैदर करार मौला अली हीअं रात थींदी हुई त हिकिड़ी रकात में पूरो कुरान जो ख़त्मो टीहो कढंदा हुया। ये सिज निकरंदो सुबुह जो, ये फजर नमाज पढ़ाए ॿाहिरि निकरंदा, सिज खे ॾिसी चवंदा, सिज गवाह रह जा जो हेतरी जिंदगी तो अली सां गॾु गुज़ारी आ, सदाई अली तोखे लहंदे उभरंदे ॾिठो आ, पर सिज तो कॾहिं अली खे निंड में, सुतल ऐं ग़फ़लत में कोन ॾिठो। सुभान अल्लाह। अम्मा फातिमतु ज़हरा नबी जी न्याणी, जन्नत जी मालिकाणी, अम्मा ज़हरा साईं हसनैन जी अम्मा है। उन्हनि खे इबादत करण जी त ज़रूरत ई कोन्हे का, उन्हनि जे सदके त असां जहिड़ा गुनाहगार बख़्श जी माफ़ी वठंदा। अम्मा साईं जे कदमनि जी खाक जे करे रब असांजा गुनाह बख़्शींदो। ज़हरा बतूल जे सदके अल्लाह असांखे इज़तूं पियो ॾे, पर उन ज़हरा जी रात इन हाल में गुज़रंदी हुई जो सियारे जी डिघी रात ये नफिल में जो बीहंदी हुई त हिकिड़ी रकात में सॼी रात गुज़री वेंदी हुई। जॾहिं मुअज़्ज़िन फजर जी अज़ान चवंदो हुयो त ज़हरा रोई चवंदी, हे मुंहिंजा मौला, जे 2-3 रातियूं गॾाए गॾु करे डिघी रात करे ॾी हां त मुहम्मद जी न्याणी बरकातूं नफिल पढ़ी सीनो ठारे। अल्लाहु अकबर। हे असांजे वलियन जो, अल्लाह वारन जो, रब जे बरगुज़ीदा बानन जो किरदार इहो आ। समझो था? हजरत पीराने पीर दस्तगीर महबूब सुभानी हिया घर मां अमड़ जीजल पैसा ॾेई मोकिलिया हिकिड़े माण्हू खे त बगदाद थो वञी, मुंहिंजो बच्चो बुखारो हूंदो, हे पैसा हुनखे ॾेई अचिजे त उनखे उन मां ख़र्च पको हलाईंदो। पीराने पीर फरमायो त मूंखे 8 ॾींहं थी विया, मूं मानी न खाधी हुई। 8 ॾींहं गुज़री विया इबादत कंदे, पढ़ंदे मदरसे में तालीम हासिल कंदे। हिकिड़े ॾियारे ॿाहिरि निकिरिया, उहो जेको माण्हू हुयो उन दस्तगीर सुणी खे ॻोल्हियो, बचपन जो ज़मानो हुयो, पर पीराने पीर दस्तगीर मिलियुसि कोन। उनजा पंहिंजा पैसा ख़तम थी विया, पोइ उहे जेके अमानत रखियल हुई पीराने पीर जो, उन मां 2 रुपया कढी उन मां मानी वठी आया। मानी वठी उन जगह ते आयो जिते अब्दुल कादिर जिलानी इबादत में मसरूफ़ हुयो। पीराने पीर दस्तगीर फरमायो त मूं उनखे मानी खाईंदे ॾिठो त मुंहिंजी ज़बान हीअं ॿाहिरि पई निकिरी अचे, बुख खां बेहाल हुयसि। उन माण्हू जो ॾिठो त उन चयो, साईं अचो तव्हां मूंसां गॾिजी मानी खाओ। हाल अहवाल थियो त पीराने पीर फरमायो, अल्लाह जो शुक्र आहे जो अॼु इहा मानी बि तूं मुंहिंजे पैसनि मां खाई रहियो आहे। वरी जो सुभान अल्लाह। अल्लाह ॿिए जे दर ते मूंखे मोहताज न कयो आहे, बल्कि तूं मुंहिंजो मोहताज थी मुंहिंजी मानी खाई रहियो आहे। वरी जो सुभान अल्लाह। सुभान अल्लाह वारा इहे। पोइ अल्लाह ताला जो करम अहिड़ो थियो, ओ जो रब नबी सां दिल लाइण जे करे, मदीने वारे साईं सां हुब रखण जे करे, मुझे दस्तगीर पीराने पीर जी हिकड़ी करामत ॿुधायां। हीअं जो हीअं मुर्दे ते हथ रखंदा हुया त मुर्दा चेरा थी वेंदा, बीमारन ते हथ रखंदा हुया, बीमार सवा सिधा चङा भला थी वेंदा। आहे कमाल कि न कोन्हे को? सुभान अल्लाह। मुझे मुर्शिद मातली वारे साईं फरमायो, ओ कई मुर्दा जियारिया तो बुडल बेड़ा बताया तो अची ओखिया उतारिया तो आई तू पीर लासानी है मदद कर निमाणी जी मिठा महबूब सुभानी करे विगान
जीलानी जी अची रस जवान जीलानी पढ़ो सल्लल्लाहु अलैहि मोहब्बत सा पढ़ो सल्लल्लाहु अलैहि रसूलल्लाह ओ मुझा भाई रो नबी सा दिल लायण वारा जो बुद्धवत महबूब जी मोहब्बत जो फायदो केडो आ साईं सा हुब रखण जो फायदो केडो आ तू मदीने वारे साईं सा हुब रखण वारो थी दुनिया सा दिल न ला पैसे ऐं माल सा दिल न ला जे दुनिया जे करे अज रब के विसारियो बैठो ही अज तोखे नेकी जी गाल नथी वणे नमाज जी गाल नथी वणे चंगाई जी गाल नथी वणे मिठा सुभाणे पैसो कम नहीं दुई दौलत कम नहीं दई ये जायदाद कारोबार कम नहीं दई कम इंदई त मुझे नबी जी गुलामी कम इंदई अज तो दुनिया में महव लगो बैठो ही दुनिया में एडो मुस्तगरक लगो बैठो ही जो ये तो भाई त मौत ईंदो ही न सदाई जण रहण जे लायो ही सुभाणे छा कंदुस परीअ छा कंदुस या सोच थई 24 कलाक ओ मिठा पर इहा सोच रखत सुभाणे अकमुल हाकिमीन अल्लाह के केड़ो जवाब ॾींदे रब जे साम्हूं केड़ो कंद खणंदे अॼु जे नबी जो फरमान तोखे नथो वणे नबी जी सुन्नत तोखे नथी वणे मुझे लजपाल नबी मेहरबान रहमत भरे सरकारे दो आलम जो फरमान तोखे नथो वणे जड़े कब्र में साईं अखियुनि जे आॾो ईंदई उजते माइट छॾे वेंदा पंहिंजा परावा थी वेंदा अज़ीज़ धार थी वेंदा दोस्त दुश्मन बणजी वेंदा उन कब्र में मुझे लजपाल नबी हलींदो मुझे रहमतुन भरियो सोनो हबीब जने अचे उन नबी जे आॾो कंध केड़ो खणदे या रसूल अल्लाह तुझो बेफरमान थी आयो तुझो न फरमान पण थी आयो न मिठा एड़ो सुलछणो थी एड़ो सदरो थी जो साईं जे साम्हूं कंध झुकाइणो न पवे मलाइकन ये जमी छजो अज त मौको मिलियो आ पंहिंजे नबी जो दीदार करे वठा फायदो तडे मिलंदई या जुर्रत सीने में तडे पैदा थींदई जडे हिते साईं जो वफादार थींदे हिते महबूब जे मथा कलमो त भरियोई ईमान तांदई पर साईं जे हुक्मन के पुठिए पोया उछलाए छडी मिठा यो पंजे जान जे मथा जुल्म न कर पाजो सजण थी पाजो खैर ख्वाह थी तुझी चमड़ी है दिसंबर जनवरी जो सी बर्दाश्त नथी करे सके तू त जनवरी जा जून जुलाई जी गर्मी बर्दाश्त नथो करे सगी मिठा खुदा त जहन्नम जा अजाब कीअं सहंदे अॼु जे मालिक रब जो बेफरमान थियो ही उन अजाबन जी ॾाढी दुखी पकड़ थई मिठा अजाबन खां डिज रब जो खौफ सीने में पैदा कर अल्लाह जो डप पैदा कर रब खां गुनाहन जी माफी वठ हजरत उमर फारूक रज़ी अल्लाह ताला अन्हु हिकड़ी रात के माण्हू ॾिठो उमर इएं पियो रोए उन जे सीने मां इएं खौफ मां आवाज पिया अचनि जीअं चंद्र हलाए पियो आहे पुछा कई वई उमर सोना एॾो रोई छो छो हे छा छा आवाज़ आहिनि उमर चयो त रब जो डपु आहे डमर खां डिॼा थो मतां अल्लाह अज़ाबन में न उछलाए रब बेपरवाह हुआ रब लापरवाह हुआ रब के कंहिंजी परवाह नाहे वो अल्लाह जे अज़ाबन में विझे मां उमर किॾे वेंदुसि जिन खे चेहरे जन्नत जी खुशखबरी मिली ओ मिठा उहे अज़ाबन खां एॾो डिॼंदा विया अॼु तोखे ज़रे जो खौफ नाहे अॼु तोखे परेशानी नाहे आख़िरत जो को फिक्र नाहे दुनिया में एॾो महब थी वे दुनिया जे कमनि
अमल में एड़ो मुब्तला थी वे जो रब जो फरमान विसारे वेठे न मिठा अज मौत कर अल्लाह दे अज हलिया रब दे रब तो फरमाए जेको मुझे दर ते इंदो आ हजार गुनाहन जा कम करे पर हिकड़ो दफो मुखा माफी वठे मां हजार बेफरमानियों लहज़े में बख्शे माफ करे छो रब का मुंह मोड़ियो थी एड़े करीम रब का जे इज्जत ॾिनई जे तोखे जिस्म ॾिनो ॾिसण जे लाइ अखियूं ॾिनई हथ कम करण जे लाइ हथ ॾिनई सही लिंगे बनाई उन रब मेहरबान जो तू बेफरमान बणियो आहे उन रब जो फरमान तोखे नथो वणे न मिठा अज उन अल्लाह का माफी वठ रब तो फरमाए जेको तौबा ताइब थींदो आ माफी वठंदो आ मां अल्लाह ताला उन जा समूरा गुनाह बख्शे छॾींदो आहियां नौजवान घणा था नजर अचन तवाजी महफिल में हदीस खणी वजो मुझे नबी जी हबीबन फरमायो अशाब ताइब हबीबुल्लाह ओ वो नौजवान जेको जवानी में तौबा ताइब थींदो आ उनके अल्लाह पांजो महबूब बनाए छॾींदो आहे ओ नौजवानो दुनिया जा तैयार महबूब थियायो मानुन जी तो मोहब्बत जी लज्जत हासिल कई था पर एकड़ो दफो मुझे रब जी तो मोहब्बत हासिल करे दिसो मुझे मालिक जे दर ते त अची दिसो मुझे अल्लाह के त याद करे दिसो यार एड़ो मज़ो दुनिया जे के कम में न मिलंदी जेको सीने दिल सा सर अल्लाह जे आगे झुकाइण में मिलंदो आ इन दिल में अल्लाह के जगह ॾियण सा जेको सुकून मिलंदो आ इन दिल के रब जे जिक्र कराइण सा जेका लज़्ज़त मिलंदी आ खुदा जी इज्जत जो कसम आ तोखे तामन में एड़ो मज़ो न मिलंदो दुनिया जे शयुनि में एड़ो मज़ो न मिलंदी जेतिरो मालिक रब जे जिक्र करण में सुकून रखियल एड़ो मालिक मेहरबान आ जो हिकड़ो दफो चो अल्लाह रब 70 दफा चवंदो आ जी कया बाना जी कया बाना बता हिंदू यो हिकड़ो हिंदू वाणियो 80 साल उम्र गुजरे से 80 साल चंदो या सनम या सनम या सनम 80 साल गुजरी विया बुद्ध जी पूजा कंदे कंदे उन मूर्ति जे सामूं ये ॾींहुं चढ़े सुबुह सादिका सिज जे मथे ईंदे इबादत करे पंहिंजी मूर्ति जी या सनम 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 चवंदे 80 साल गुजरी विया हिकड़े ॾियारे पुराड़ो अचानक ऊंघ अची वई निंड जी कैफियत में सनम विसरी वियो चवे तो या समद या समद या समद रब फरमायो से जी कया है बना जी कया है बना मलाइकन अर्ज कयो मौला उन त भुल जी सजो अथई हो त 80 साल तुजो बेफरमान थियो रब फरमायो 80 साल हिकड़े गैर के पे सजई सनम के पे सजई उन जवाब न दिनुस अज भुल जी मु समद के सजो अथई भला जे मां भी जवाब न जास उन सनम में ऐं समद में फर्क केड़ो रहंदो ए मलाइको अज जे माफी वठे त अॼु जा समूरा गुनाह बख्शे माफ करे जगबाबाद वारो से पासे वारो हे अल्लाह मेहरबान माझा तो रब्बो आ एड़ी भलाई न अम्मा करे एड़ो प्यार न अब्बो दे जड़ो बानन के रब दी छो एड़े अल्लाह का मुंह मोड़ियो वेठो आई छो एड़े रब जो दर भञो वेठो आई अज त वायदो कर त बाकी जिंदगी रब के राजी कंदे इंशाअल्लाह कबूल गाल के न कोने का कबूल अमल कबो के न कोन कबो इंशाअल्लाह ये न दिल का पुछो इंशाअल्लाह त हबीबन करीमन फरमायो त अमलन जो दारो मदार नियतुन ते हुंदो ऐं नियत जो इनहिसार दिल ते हुंदो दिल के आमदा कयो ये दिल मुर्दा है या गुनाह दे वठी
वेंदी आ बदकारी दे वठी वेंदी चोरी कर ज़ोरी कर जुल्म कर बेहयाई कर दाढ़ी नथी वणे नंदन नथो वणे पटको नथो वणे नमाज जो पंदड़ो नथो वणे चङाई जी ॻाल्हि नथी वणे ये दिल मुर्दा है या दिल तॾे ज़िंदा थींदी जॾहिं हिन दिल ते अल्लाह वारनि जी नज़र पवंदी है या दिल जॾहिं अल्लाह अल्लाह कंदी आ त या मुर्दा दिल तोखे दस ॾींदी हबीबन करीमन फरमायो अर्ज़ कयो या रसूलल्लाह गुनाह छा आहे नेकी छा आहे नबी जो फरमान साईं जन फरमायो त गुनाह इहो आहे जंहिंते तोखे शक पवे हे कम कयां या न कयां उनखे छॾे ॾियो गुनाह हबीबन करीमन हिकिड़ो फ़ैसिलो ॿुधायो हर इंसान जे अंदर में ज़मीर आहे जेका दिल आहे हिनखे ज़मीर असां सिंधी में चवंदा आहियूं बाज़मीर माण्हू आहे अब हिन मोबाइल खे त परे कयो हिन हे इंसान जे अंदर में ज़मीर आहे हिकिड़ो इंसान के ज़मीर मलामत कंदो आहे छो तो इहो गुनाह जो कम करी बेज़मीर थी जंहिंखे चवंदा आहिनि वो गुनहगार आहे फासिक माण्हू आहे ज़ालिम आहे पर उन जे अंदर में बि दिल हूंदी आहे अंदरां आवाज़ ॾींदी त हे ग़लति कमु कयो अथई हे गुनाह वारो कमु कयो अथई मदीने वारे साईं फरमायो के मुफ्ती खां के मौलवी खां फतवा वठण जी ज़रूरत नाहे हे मुफ्ती अल्लाह तव्हांजे अंदर में वेहारे छॾियो आहे गुनाह कंदो अंदरां आवाज़ ईंदो हेॾे न वञ हे कम न कर हे कम न कर भला जे उन मुफ्ती खे ज़िंदह करण चाहियो था त अल्लाह वारनि जी सोबत में अचो त वलियनि जो अहिड़ो रंग लॻंदो जो अल्लाह ताला अहिड़ो अंदर उजाड़ींदो सफ़ा ऐं बातिन बा ख़ुदा बणिजी वेंदो सुभान अल्लाह अमल कबो कि न कोन कबो इंशाअल्लाह अल्लाह ताला के राज़ी कयो रब जो दर वठो अल्लाह जे हुब में मदीने वारे साईं जी मोहब्बत में जिंदगी गुजारियो बाकी जेके लम्हा बचा आहिनि पोई जिंदगी जेका गुज़री वई असां गुज़री वई वरी वापस न मिलंदी करोड़ रुपया जो न हिकिड़ो सेकंड वापस वरायो त इहो वापस मिले न मिलंदो हिकिड़ो ॾींहुं चओ त अरब रुपया थो ॾियां हिकिड़ो ॾींहुं वापस वरी मिले न मिलंदो बसि जेके ज़िंदगी जा लम्हा गुज़री विया हाणे जेके ॾींहं बचा आहिनि चओ त इहे बाक़ी अल्लाह खे राज़ी कंदे गुज़ारियो अल्लाह ताला शाल पंहिंजे फरमाननि ते अमल करण जी तौफ़ीक़ अता फरमाए रब मुंहिंजो चवण तव्हांजो ॿुधण पंहिंजी बारगाह में क़बूल ऐं मंज़ूर फरमाए।